अस्य श्रीतुलसी कवचस्तोत्रमहामन्त्रस्य ह्रीं महादेवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीतुलसीदेवता सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। तुलसी श्रीमहादेवी नमः। पङ्कजधारिणी शिरो मे तुलसी पादु, फालं पादु यशस्विनी। दृशौ मे पद्मनयना श्रीसखी श्रवणी मम, घ्राणं पादु सुगन्धा मे, मुखं च सुमुखी मम, जिह्वा मे पादु सुपदा, कण्ठं विद्यामयी मम, स्कन्धौ कल्हारिणी पादु हृदयं विष्णुवल्लभा, पुण्यदा पादु मे मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी, कटीं कुण्डलिनी पादु ऊरु नारदवन्दिता, जननी जानुनी पादु जङ्गे सकलवन्दिता, नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी, सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे, नित्यं हि सन्ध्ययोः पादु तुलसी सर्वतः सदा। इतीदं परमं गुह्यं तुलस्याः कवचामृतं, मर्त्यानाममृतार्थाय भीतानामभयाय च, मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत्, वशाय वश्यकामानां विद्याय वेदवादिनां, द्रविणाय दरिद्राणां पापीनां पापशान्तये, अन्नाय शुद्धिदानां च, स्वर्गाय स्वर्गमिच्छतां, पशव्यं पशुकामानां, पुत्रदं पुत्रकाङ्क्षीणां, राज्याय पृष्ठराज्यानां, अशान्तानां च शान्तये, भक्त्यर्थं विष्णुभक्तानां, विष्णौ सर्वान्तरात्मिनि, जप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं, गृहस्थेन विशेषतः, उद्यन्तं चन्द्रकिरणम् उपस्थाय कृताञ्जलिः, तुलसी कानने तिष्ठन् आसीनो वा जपेतिथं, सर्वान् कामान् वाप्नोति, तथैव मम सन्निधिं, मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं, या स्यात् मृतप्रजा नारी, तस्या अङ्गं प्रमार्जयेत्, सा पुत्रं लभते दीर्घजीविनं, चाप्यारोगिणं वन्द्याया मार्जयेदङ्गं, कुशैर्
मन्त्रेण सातकः सापि संवत्सरादेव गर्भं दत्ते मनोहरम् अश्वत्थे राजवश्यार्थी जपे दग्नेषु रूपपात् पलाशमूले विद्यार्थी तेजोर्त्यभिमुखो रवे कन्यार्थी चण्डिकागेहि शत्रुहत्ये गृहे मम श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने श्रीवशा भवेत् किमत्र बहुनोक्तेन शृणु सैन्येशः तत्त्वतः यं यं काममपि ध्यायेत् तं तं प्राप्नोति संशयः इति श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीकवचं सम्पूर्णम् इति श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसीकवचं सम्पूर्णम्।